त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर नवा वीडियो म। त अभी हमर गांव म गौरा गौरी ठंडा करे बर हवे, त चलो आगे वीडियो में बने रहो। त ये हमर गाय मन ह पूरा नहा खोर के रेडी हो गए हे, सब के सब ह। त हमर चाची ह गोवर्धन बनात हे, त चलो देखथन कैसे बनात हे। का बनात हस चाची? गोवर्धन। गोवर्धन बनात हस? कतेक टाइम लगिस इमन ला बनात ले? मोला आधा घंटा लगिस हे बनात ले। देख सकथो संगवारी हो, कतेक सुंदर ए मेर गोवर्धन बनाए हे हमर चाची ह। काय करत हो बड़े माँ तुमन? बरा बनात हन बेटा हमन ह। बरा बनात हो? हाँ, लक्ष्मी पूजा करबो, गोवर्धन ला ये जेवाबो, अउ गाय ल खवाबो। सोहारी बरा करके ना गाय मन ला खवाथन, दाल, भात, साग। काय बनात हस माँ ते ह? कढ़ी बनात हूँ। कढ़ी बनात हस? अतेक अकन, अतेक अकन काबर बनात हस? गाय मन ला खवाबो, हमन खाबो। से का? यार, 12 महीना में एक घाव आथे, लकर धकर करत करके नहीं करथे। त संगवारी हो, अभी हमन ह गौरा गौरी ला परघाय ला आए रहेन, त इमन ह अभी जावत हे चौक तरफ, वहाँ से ले जाबो इमन ला तरिया। त हमर गांव के बहुत झन आदमी मन ह बहुत सुंदर ही डांस करके इंचे परघावत हवे गौरा गौरी ला। अरे कृष्णा राज में दूध, राज में घी, युग में दारू मिले खुद। त हमर किरण भाई के दोहा कैसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहू। त हमर गांव के कुछ माता राम मन ह संगवारी हो बहुत ही सुंदर गौरा गौरी के गीत गावत रहिस हे, त चलो आप मन भी सुनो थोड़ा। त हमन आवत ही रहेन कि रस्ता में बहुत ही सुंदर रंगोली बने रहिस हे गौ माता के, ओमा लिखाए रहिस हे श्री कृष्ण। त संगवारी हो, हमर घर के सब्बो कोई हरा हरा पहिने हे, देख सकथो। त काबर हरा हरा पहिने हो तुमन? मैचिंग, मैचिंग। आज देवारी मनात हन, तेकर सेती खुशियाली में पहिने हन। Matching, matching. अभी गौरी गौर आत हे। त अभी गौरी गौर आवत हे संगवारी हो, त इमन पूजा करे बर बैठे हवे ए मेरन। त ये मेरा हथियार अभी रेडी हो रहा है। त गौरी गौर ह संगवारी हो हमर घर के पास आ गे हे। त इमन ह जावत हे सब झन पूजा करे ला। त इमन एक साथ सब झन पूजा करत हे। वीडियो पसंद आत होही त लाइक सब्सक्राइब जरूर करहू अउ कमेंट जरूर करहू, काबर कि महू ला तो पता चले मोर वीडियो कहाँ कहाँ से देखथो आप मन ह। त हमर गौरी गौरा ह पूरा पारा के आगे हे चौक म। इमन ह सब झन गाने वाला हे गौरी गौरा के गीत। त चलो गौरी गौरा के गीत सुनो आप मन ह। त संगवारी हो, हमर गांव के बहुत झन भैया मन ह अपन हाथ म रस्सी से मरवात रहिस हे, त रस्सी के साट ले देखो आप मन। त हमर गांव के छोटे-छोटे बहिनी मन घलो कलसा वलसा बोहे रहिस हे, त इमन अपन-अपन कलश ल धर के चले गे तालाब तरफ। त इखर पीछू-पीछू आवत रहिस हे गौरा गौरी बोहे रहिस उमन ह। त इमन सब झन लाइन से जावत हे, तभी आज ये गौरा गौरी ल हमन ठंडा करने वाला हन। त संगवारी हो, अभी ये गौरा गौरी ला ठंडा करे बर लेगत हवे। त ए पर भाई मन घलो बोहे हे। त ए तरफ संगवारी हो, फिर से मोर दोस्त मन अपन अपन हाथ म रस्सी खाल ल धर लिस हे। त सबो गौरा गौरी ला लेके इमन आ गे हे तरिया पार म। त तरिया पार म इमन लास्ट बार गौरा गौरी के गीत गावत हे। त संगवारी हो, भैया के हाथ ला देख सकथो, पूरा छिल गे हे रस्सी के वजह से। फिर ए भैया मन ह हाथ के जगह अपन गोड़ में रस्सी ला मरवात रहिस हे। फिर ओकर बाद हमर छोटू भाई भी अपन हाथ में एक दू सूटी खाइस। त संगवारी हो, गौरा गौरी के भी ठंडा होए के टाइम आ गे रहिस हे, त इमन ला सब झन धर के अंदर ले गे तालाब के अउ ठंडा कर दिस। त एक झन भाई ह एमेर बम ला अपन हाथ में रख के, मतलब जला के तरिया में फेंकत रहिस हे, त देख सकथो। त संगवारी हो, अभी हमन हमर गाय ला खाना खिलाने वाला हन, त हमर खाना ह रेडी हो गए हे। संगवारी हो, देख सकथो, इमन नहा खोर के रेडी हो गए हे। त अभी हमन इमन ला खवाने वाला हन खिचड़ी। हमर घर देख सकथो, कतना सारा गाय हे, सब जर्सी गाय हरे। सबो कोई ला आज नहाए हन, इमन नहा खोर के सब रेडी हे। त संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर बताहू अउ लाइक सब्सक्राइब जरूर करहू। धन्यवाद, मिलथन नेक्स्ट वीडियो में।